जय जोहार संगवारी हो, वैभव कलेक्शन में आप मन के स्वागत हे। ते संगवारी हो, आज आप मन के लिए बहुत ही सुंदर और एकदम यूनिक कलेक्शन लेके आए हों। ये जो आज साड़ी के कलेक्शन दिखात हों ना संगवारी हो, मात्र आज आप मन ला एमा सिंगल कलर ही मिलने वाला है। अब एकदम ऑफर प्राइस में मिलने वाला है, बहुत ही कम प्राइस में आज मिल जी, काबर कि सिंगल सिंगल कलर बचे हे करके संगवारी हो। तो देख सकत हो, ये जो कपड़ा मैं आज आप दिखात हों, ये टिश्यू पेपर वाले कपड़ा हरे, बहुत ही सुंदर और प्यारा से एकर फैब्रिक वगैरह भी बहुत ही ज़्यादा अच्छा है संगवारी हो। पर्पल कलर में आप मन ला मिलने वाला है, चुन्नी प्रिंट के आप मन ला बॉर्डर भी मिल जी और एमा छोटे छोटे से बूटा भी बने हुए आप मन ला मिलने वाला है। एमा मात्र सिंगल कलर ही आप मन ला अवेलेबल मिली संगवारी हो। ठीक है, ये चुन्नी प्रिंट के आप मन ला ब्लाउज मिलने वाला है, जो बहुत ही ज़्यादा सॉफ्ट कपड़ा में मिलने वाला है। चलो आप मन ला दिखात हों दूसरा कलेक्शन, जो बहुत ही सुंदर से ग्रीन कलर में है, जेला आप मन मेहंदी में या फिर हल्दी वगैरह में आप मन एला पहिन सकत हो। बहुत ही सुंदर से एमा जो काम होए, पाइप वर्क और जरी वर्क के काम होए संगवारी, ये देख सकत हो, छोटे छोटे पाइप वर्क के काम होए। साड़ी आप मन ला पूरा भरे हुए मिलत हे, फुल हैवी मिलत हे और बहुत ही लो प्राइस में मिलत हे। आप मन एला एकदम आसानी से खरीद सकत हो संगवारी हो। और पता है, एकर ब्लाउज भी फुल हैवी मिलत हे आप मन ला। अगर आप मन संगवारी हो हमर शॉप आके विजिट करना चाहत हो तो शॉप आके भी विजिट कर सकत हो। स्क्रीन में व्हाट्सएप नंबर शो होत हे संगवारी हो, जेमा जाके आप मन ह मोर नंबर ला सेव करू, व्हाट्सएप नंबर ला, फिर आप मन ला मोर दुकान के लोकेशन भी दिखा दी। हमर दुकान के लोकेशन है बिरगांव शीतला मंदिर, निर्मलकर किराया भंडार के पास में, है ना। तो अब आ जाही तीसरा साड़ी, जो बहुत ही सुंदर और हल्दी कलर में आप मन ला मिलने वाला है। एकर जो बॉर्डर है ना संगवारी हो, एकदम यूनिक, और कपड़ा भी ना इतना ज़्यादा सॉफ्ट है ना, बहुत ही ज़्यादा सॉफ्ट है, एकदम प्यारा साड़ी भी है। अभी शादी के लिए तो एकदम एक बार में हिट साड़ी है। ओनली सिंगल कलर बचे है, जो कोई ला भी पसंद आथे फटाक से ऑर्डर कर लो, काबर कि ये जो साड़ी अगर आउट ऑफ स्टॉक हो जी तो दोबारा ये साड़ी अगर आप मन मंगहू तो नहीं मिलने वाला हेबे। तेकर लिए बोलत हों, जो भी साड़ी आप मन पसंद आई फटाक से मोर नंबर शो होवत हे, ओमा जाके आप मन कॉन्टैक्ट, मैसेज, कॉल करके अपन मनपसंद के जो साड़ी है ओला आप मन ह बुक कर सकत हो। ये रेडीमेड ब्लाउज आप मन ला साड़ी मिलने वाला। पता है संगवारी, ये साड़ी पूरा हैवी, ब्लाउज पूरा हैवी मिलत हे और मात्र एकर प्राइस आप मन ला कितना है पता है? मात्र 999 में आप मन ला मिलने वाला है ये ब्लाउज जो साड़ी है। और देख सकत हो साड़ी के कपड़ा भी बहुत ही ज़्यादा सॉफ्ट है। अगर आप मन फैब्रिक के बात करो तो फैब्रिक मोला नहीं पता है कौन सा, बट ये बता सकत हों चमक कपड़ा में है और बहुत ही सॉफ्ट में मिलने वाला। एकर बॉर्डर के बात करे जाए ना संगवारी, बॉर्डर में भी आप मन ला गुलाब मिलने वाला है। चलो अब आप दिखात हों दूसरा कलेक्शन, जो बहुत ही सुंदर से और लहरिया में आप मन ला मिलने वाला है। एकर भी बॉर्डर बहुत ही सुंदर से संगवारी हो, मस्त ग्रीन और हल्दी के कॉम्बिनेशन में दे हुए है और साड़ी भी आप मन ला लहरिया पैटर्न में मिलने वाला है। लहरिया पैटर्न जो है ना, ऑल टाइम एकदम हिट रथे, मतलब कि बहुत ही चलथे भी तगड़ा मस्त। और ये आप मन ला कॉन्ट्रास्ट में ब्लाउज मिलने वाला है। ब्लाउज भी आप मन ला काफ़ी ज़्यादा हैवी मिलत हे और कॉन्ट्रास्ट ब्लाउज में साड़ी के लुक ला एकदम ज़्यादा बढ़ा देथे। ओनली सिंगल पीस ही बचे हे संगवारी हो। अब यहाँ यदि शादी पार्टी के लिए एकदम सिंगल पीस में बचे हुए साड़ी, जो फुल हैवी भी है और सॉटन कपड़ा में मिलने वाला है, एकदम कम बजट में, लोवेस्ट प्राइस में आप मन ला देने वाला हूँ करके एकदम सिंगल पीस बचे हे। तो संगवारी सोचत का हो, स्क्रीन में व्हाट्सएप नंबर शो होत हे, जल्दी जाके आप मन कॉन्टैक्ट, मैसेज, कॉल करो भाई, और आप ये साड़ी ला अपन लिए बुक कर लो। ठीक है, लगा के थोड़ा से आप मन ला दिखा दे हों ताकि आप मन ला समझ आए कि साड़ी किस प्रकार से लगत हे करके। ये साड़ी आप मन ला फुल हैवी मिलत हे, देख सकत हो पूरा भरे हुए मिलने वाला है साड़ी है संगवारी हो। ये आ जाही ब्लाउज, ब्लाउज आए के बाद में चलो अब आप मन ला दिखात हों दूसरा कलेक्शन। ये भी आप मन ला रेडीमेड ब्लाउज में दिखात हों, जेमा आप मन ला कंट्रास्ट के ब्लाउज मिलने वाला है। ओरिजिनल नग, कांच वाले नग के एमा काम होए। ब्लाउज आप मन ला पूरा स्टोन से भरे हुए मिलत हे, देख सकत हो। स्लीव्स में भी काफ़ी सारा स्टोन और पाइप के काम होए। ये बेल्ट वाले मिल जी आप मन ला, बेल्ट पूरा हैवी मिलत हे, बेल्ट भी संगवारी हो साथ में। तो चलो फिर अब साड़ी ला देखथन संगवारी हो। साड़ी भी बहुत ही ज़्यादा सुंदर और एकदम बेबी पिंक, मतलब प्याजी कलर टाइप में आप मन ला मिलने वाला है। देख सकते हो, जो सेम कैमरा में दिखात हों संगवारी, वही रियल ही कलर आप मन ला मिलने वाला है। और एमा कांच और रियल स्टोन के काम होए। साड़ी कपड़ा भी एकदम मस्त है, सॉटन कपड़ा टाइप में आप मन ला मिलने वाला है। चलो फिर आप मन ला रेडीमेड ब्लाउज ला दिखात हों संगवारी हो, जल्दी जल्दी से ऑर्डर करो। ये रेडीमेड ब्लाउज वाले साड़ी हरे संगवारी हो, मतलब कि जॉकेट में आप मन ला मिलने वाला है। जॉकेट वाला भी काफ़ी ज़्यादा हिट और वायरल भी चलत हे रेडीमेड ब्लाउज मन में, है ना। ब्लाउज आप मन ला फुल थ्रेड वर्क से हैवी मिलत हेबे, बहुत ही सुंदर और एकदम मुलायम, बहुत ही ज़्यादा फूल जैसा मुलायम है ये वाले। ये साड़ी के बॉर्डर भी आप मन ला एकदम यूनिक और हट के मिलने वाला है। देख सकते हो बहुत ही सुंदर से एकदम पतला से बॉर्डर है और बहुत ही ज़्यादा अच्छा है संगवारी, एकदम हट के लुक दिखी ये वाला साड़ी जब हमन वियर करके पहनबो तब, ठीक है। तो संगवारी ये सब कलेक्शन आप मन ला दिखा दे, जेमा आप मन ला सिर्फ ओनली सिंगल सिंगल ही पीस मिलही और जल्दी से ऑर्डर कर लो, काबर कि ये पीस दोबारा नहीं मिलने वाला हेबे। तो तेकर लिए आप मन ला का करना, स्क्रीन में नंबर शो होत हे, जेमा जाके आप मन ला कॉन्टैक्ट, मैसेज, कॉल करना है ये साड़ी ला अपन मन, ठीक है। बाय बाय।